पांजो मर्तबो ने मान एडो अल्लाह रखें जे पिण जा फरिश्ता जेको नूर जी पैदाशई जेको खाधे पीते कना पाक कई जेको चए था जंहिंजी खुराक जंहिंजो पेट भरजे इन्हीं कलमे से तो सुभान अल्लाह व बिहम्दिही सुभान अल्लाह अज़ीम इहो मलाइके जी खुराक है। इन्हीं मलाइके कना पर पांखे अल्लाह ताला बेहतरीन मखलूक बनाए हैं। पा मलाइके कना पर पांखे भलारा बनाए हैं। एर पा कंहिंखे पण की दुख मनवे तो पांजो कहिड़ो तूं मलाइक कई है तो मलाइक अल्लाह जी मखलूक पर इन मखलूक के अल्लाह पाक चए त इन पूतड़े के इन इंसान के सजदो करियो मलाइके पाके सजदो कयो सारे आसमान जे हिकिड़े न मिणी आसमान जे अल्लाह चई सजदो करियो उनखे कंहिंखे इंसान के आदम जो बुत बनाए करे पुतलो अॻियां रखे जे मुंहिंजा मलाइका मड़े वञो उनखे सजदो करियो पा भलारा नहीं मलाइके नो पा अमल जे मैदान में किरल आहियूं जंहिंजी वजह सां पंहिंजो क़ीमत जेको किरई पई आहे पा तरह तरह जी नाफरमानी ने गुनाह में मुबतला ने सर बोड़ियूं एतिरे पंहिंजो की वेलियो वकार ना ही कुरेला करे का पंहिंजे हथे विञाए छॾियो आहे। अल्लाह के पास सजदो नथा करियो रब के सजदो पा ना ही कयो। मूं क़ुरान करीम जी इब्तिदा खुतबो जो बयान कयो उनमें रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कॾहिं के सूरे काफ पढ़ंदा हुआ खुतबे कना पुठिया साबियानी हिकिड़ी चए थी ये सूर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खुतबे में पढ़ंदा मूं यादि करे गिड़ी पाण वटि कीअं यादि नथो थिए। खोटा अफ़साना ऐं खोटियूं वार्ताऊं ऐं जेकी खुराफत मोबाइल में अचे थी मड़े पाण यादि थी थी पाण न की दुआ यादि थी थी न को सही रीते पांखे कलमो अचे थो न को पांखे कलमे जी मान्या अचे थी ऐं न को पा पुछो त पंहिंजी मोह न ईंदा पांखे 60 वर थी विया पा नमाज़ पढ़ूं था पर अञा दुआ पा ख़बर न नमाज़ जो रुकन कुरो ऐं वज़ू कीअं कजे व्यंजन जेको आहे गुसल जेको आहे ई कीअं कजे पर ई मड़े पा ईअं पुछो नथा ऐं न को पा एॾा पंहिंजी मुआड़ पण न आहे पांखे दुनिया जा कम ने दुनिया जा कारोबार खपे था तो मूं जेको सूरे काफ पढ़ी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पढ़ंदा हुआ ऐं भई जेको आयत बयान कई है अके में सलात तरफ नार व जुल्फम मिनल लैल सूरे हूत जी आयत है। कज़बत क़बलहुम क़ौम नूह व साबर रसे व समूद वादों व फिरौन व इख्वान लूत व साब लाइकति व कौम तुब्बा कुल्लुन कज़्ज़ब रसूल फकवैत अफयैना बिल खलक़िल अव्वल बल बिलब्सिम मिन खलक़िन जदीद वक़ाल तआला बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अक़ीमिस सलात तरफ़िन नार व ज़ुल्फ़ुम मिनल लैल इन्नल हसनात युज़हिबुन सय्याति ज़ालिका ज़िक्रा लिज़्ज़ाकिरीन। हम्द सना इबादत बंदगी वाखाण वॾाई उन अल्लाह वहदहू ला शरीक लहू जे लाइ जो सारी कायनात जो मालिक सारी कायनात जो रब सारी इंसानियत के सारी मखलूक के रोज़ी रिज़्क़ रसायण वारी रोज़ी रिज़्क़ बख़्शण वारी ज़ात अल्लाह वहदहू ला शरीक लहू जी आहे। भई कंहिंखे पण ताक़त नाहे अहिड़ी को ज़ात नाहे अहिड़ी का ताक़त नाहे जो सारी दुनिया जे इंसान के सारी मखलूक़ात के रोज़ी रिज़्क़ रसाए सके। अल्लाह जी ज़ात है वो ज़ात पाक मुक़द्दस ज़ात है जेको हर नुक्स खां हर ऐब खां
बीमारी गणती परेशानी का अल्लाह की ज़ात पाक है। उन्हीं रब्बिल आलमीन जी मुख्तसर हमद सना वाखाने वडाई जी बात दुरूद सलाम जा नजराना पेश थिए रसूल अंबिया नबी पैगंबर के बेशुमार अनगनत लखें करोड़े की तादाद में दुरूद सलाम उन कायनात की हस्ती नबी जे सरदार जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते थिए। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। बिरादरान इस्लाम, अजीज़ो बिरादरो, नौजवान साथियों लाउद के ज़रिए सुनने वाली माऊं भेणों, अल्लाह वादहू ला शरीक लहू जा लख लख एहसान ए मेहरबानियों इंसान ज़ात मथे तरह तरह जा थी रहा है। रब्बे करीम पा इंसान के केडो मर्तबो है मान दिनो है अल्लाह अशरफुल मखलूकात बेहतरीन भलारी मखलूकात इंसान बनाए पांचो मर्तबो ने मान एडो अल्लाह रखे जे पने जा फरिश्ता जो नूर जी पैदाशई जो खाते पीते कना पा कई जो चेता जैंजी खुराक जैंजो पेट भरजे इन्हीं कलमे से तो सुभान अल्लाह व बिहम्दिही सुभान अल्लाह अज़ीम ये मलाइके की खुराक है। इन्हीं मलाइके कना पर पाखे अल्लाह ताला बेहतरीन मखलूक बनाए हैं। पा मलाइके कना पर पाके भलारा बनाए हैं। एर पा कैके पढ़ की दुख मनवे तो पा जो कहो तू मलाइक ही है तो मलाइक अल्लाह जी मखलूक पर इन मखलूक के अल्लाह पाक चें ताई इन पूतड़े के इन इंसान के सजदो करो मलाइके पाके सजदो क्यों सारे आसमान जे एकड़े ना मिनी आसमान जे अल्लाह जाई सजदो करो उनके कंहिंखे इंसान के आदम जो बुत बनाए करे पुतलो अॻियां रखे जे मुंहिंजा मलाइका मड़े वञो उनके सजदो करो पा भलारा नहीं मलाइके नो पा अमल के मैदान में किरल आहियूं जंहिंजी वजह सां पंहिंजो कीमत जो को किरई पई है पा तरह तरह जी नाफरमानी ने गुनाह में मुबतला ने सर बोड़ियूं एतरे पंहिंजो की वेलियो वकार ना ही कुरेला करे का पंहिंजे हथे विञाए छॾियो आहे। अल्लाह के पास सजदो नथा करियो रब के सजदो पा ना ही कयो। मूं कुरान करीम जी इब्तदा खुतबो जो बयान किया इनमें रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कॾहिं के सूरे काफ पढ़ंदा हुआ खुतबे कना पुठिया साबियाणी हिकिड़ी चए थी ये सूर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खुतबे में पढ़ंदा मूं यादि करे हिकिड़ी पाण वटि कीअं यादि नथो थिए। खोटा अफ़साना ऐं खोटियूं वार्ताऊं ऐं जेकी खुराफात मोबाइल में अचे थी मड़े पाण यादि थिए थी पाण न की दुआ यादि थी थी न को सही रीते पाके कलमो अचे थो न को पाके कलमे जी मान्या अचे थी ऐं न को पा पुछो था पंहिंजी मोह न हेॾा पाके 60 वरे थी विया पा नमाज़ पढ़ूं था पर अञा दुआ पा ख़बर न नमाज़ जो रुकन कुरो ऐं वज़ू कीअं कजे व्यंजन जेको आहे गुसल जेको आहे ई कीअं कजे पर ई मड़े पा ईअं पुछो न था ऐं न को पा एॾा पंहिंजी मुआड़ पण न आहे पाके दुनिया जा कम ने दुनिया जा कारोबार खपे था तो मूं जो सूरे काफ पढ़ी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पढ़ंदा हुआ ऐं भई जो आयत बयान कई है अके में सलात तरफ फिन्नार व जुल्फम मिनल लैल सूरे हूत जी आयत है। अल्लाह ताला इन में कुरे जो जिक्र कयईं गुज़ल जमे मते सूरे माऊद अरे तल्लज़ी इन जो थोड़ो बयान कयो फवैलुल लिल मुसल्लीन अल्लज़ीना मन सलातिहिम कि वैल उन्हीं नमाज़ी ना जो पंहिंजी नमाज के लाड़े
वक़्त विञाए पढ़ंदा आहीं ऐं उन लाइ त वधारे वाले जेको निमाज़ पढ़े नथा त हिन क़ुरान करीम जी आयत में अक़ीम सलात तरफ़ नार ज़ुल्फ़ुम मिनल लैल त जेकॾहिं इंसान ज़मीन ते रहण वारा मर्द ने औरतूं अल्लाह क़ुरान में ॿिन्ही खे फेरा आणे रुगो माण्हू के न मर्द ने औरतूं जिनी ईमान आंदो अल्लाह मते नल्लज़ीन आमनु वल्लज़ीन हादू वन्नसारा किथे जे अल्लाह बा इन्नल्लज़ीन कफरू इन्नल्लज़ीन आमनु सयजलुर रहमान वदा जिनी ईमान आंदो चंगा कम क्या सुहिणा कम क्या मर्द ने औरतें उन्हीं खे असीं जन्नत में दाख़िल कंदासीं। पोइ अल्लाह पाक इन आयत में चई त जंहिं मर्द ने औरतें गुनाह कयो पोइ इन लाइ हर मौक़ो आहे गुनाह करे मौक़ो आहे त सची तौबा करी ऐं 5 गाना राति ॾींहं में 5 वक़्त निमाज़ पढ़े। निमाज़ जेको आहे से गुनाह से खे माफ़ थिए था ऐं निमाज़ में जेको माण्हू हुए थो अल्लाह चई माण्हू मूंखे ओॾो क़रीब हुयो त पोइ इनखे आउं सजदे में एॾो ओॾो थियां थो से मूं सां ॻाल्हि ई करे थो हम कलाम थिए थो। पाण वटि चवणी अचे अल्लाह जेको हर हंधि हाज़िर आहे हर हंधि अल्लाह न आहे। अल्लाह आसमान सतें आसमान मथे अर्श मथे अल्लाह जो इल्मु जेको आहे अल्लाह जी कुदरत जेको आहे इहा हर हंधि मथे हाज़िर आहे। अल्लाह आसमान मथे अर्श मथे अल्लाह ईअं हदीस में अचे थो कि आख़िरी जॾहिं टाइम थिए थो ताजत जी निमाज़ जो जॾहिं सारी दुनिया जा इंसान सुता पिया वें था तॾहिं अल्लाह पहले आसमान मथे अचे थो उहो ॼाणे थो त हेर केरु मूं साम्हूं फिरियाद करे थो फिरियादार केरु आहे। अॼु फिरियादी नथी सोचाइजे पंहिंजी दान फिरियाद को माण्हू अल्लाह सवा सुणण वारो न आहे। इन टाणे अचे मज़लूम जे करे मूंखे हा करे थो इन टाणे मूं वटि फिरियाद करे थो त इन टाणे आउं मज़लूम जी विचा कोई पढ़ंदो नथो। 3 माण्हू जेको आई अल्लाह चए थो इन जी इन जे दुआ विचा कोई पढ़ंदो नथो वे दुआऊं मौड़ियूं क़बूल थिए थियूं माण्हू नाउमीद थी वञे मायूस थी वेंदा पर 3 जेको माण्हू आई इन जी दुआ खे अल्लाह पाक चए थो कॾहिं रद्द नथो करियां तेरे आसमान ते सुॼी वञे थी। किनी माण्हू आहिनि हिकिड़ो माण्हू जेको मज़लूम आहे जंहिं ते ज़ुल्म थिए थो जंहिंजी दां फिरियाद सुॼे नथी इहा अल्लाह चए मूं वटि मज़लूम न इन विचा मुंहिंजी कोई पढ़ंदो न आहे। ऐं ॿियो माउ पीउ पण मज़लूम आई औलाद सताए औलाद तकलीफ़ ॾे वॾपण उन जो पारे न ऐं जीअं तीअं बुरा अल्फाज़ चए त ई पण मज़लूम आहे। अल्लाह चए थो माउ पीउ जी दुआ ऐं मज़लूम जी ऐं तरई मुसाफ़िर जी मुसाफ़िर सफ़र में निकिरी वियो आहे ई उते दुआ घुरे थो मुल्क मां दूर थी वियो आहे। अल्लाह चए मुसाफ़िर ने मज़लूम ऐं माउ पीउ जी दुआ जेको आहे इन विचा कोई पढ़ंदो न अथव जिन टाणे दुआ घुरे था अल्लाह चयाऊं इन जी दुआ खे आसमान मथे खणी गिना थो। अल्लाह पंहिंजे पर्दे खे हटाए विझे थो चए थो ऐं राज़ी ख़ुशि थियो पंहिंजी दुआ खे मूं जल्दी क़बूल कयो। माउ पीउ जी दुआ अल्लाह करे बददुआ माउ पीउ न करे चए बददुआ जेको आहे सही कॾहिं पण न करियो किन टाणे पण औलाद खे माल खे कंहिंखे पण बददुआ न करियो बददुआ 3 टाणे लॻी वञे थी। ऐं मज़लूम जी दुआ अल्लाह चए ज़ालिम जे जेकॾहिं ला करे होए थी आउं क़बूल करियां त माउ पीउ जी औलाद लाइ दुआ पोइ इहा दुआ सुहिणी वे ते भले बददुआ वे त अल्लाह चए क़बूल कयां त पढ़ंदो न त माइत्र बददुआ करी था इहा बददुआ पण किन टाणे क़बूल थी वञे थी किन टाणे टाइम ने वक़्तु वे थो त निमाज़ी माण्हू जेको वे थो निमाज़ पढ़ण से चई सची तौबा करे पंहिंजे गुनाहनि जी माफ़ी घुरे हेर टाइम ऐं वक़्तु आहे पोइ नफ़ली इबादतूं बि वधारे करे नफ़ली निमाज़ूं पढ़े त अल्लाह ताला इन जे दुआ खे ऐं निमाज़ खे अल्लाह ताला क़बूल करे गिने थो। त पंहिंजे अंदरि जेको आहे सी मड़े आदतूं ऐं माउ पीउ खे पाण सतायूं था माउ पीउ जी परवरिश को अहिड़ा अमो कयूं जेको पण नथा करी
ऐं ॻाल्हि पण सुणे नथा ऐं मज़लूम जेको आई इन खे पण सताए में अचे थो, इन जी दांह फिरियाद नथी सुझे ऐं मुसाफ़िर वीचारो सफ़र में हुए थो त उते पण इन जी सार संभाल न थिए ऐं अलाह वटि दुआ घुरे त अलाह ताला इन 3 माण्हुनि जी दुआ खे अलाह मिणियूं दुआऊं क़बूल करे थो, पर इन 3 शख़्सनि जे 3 क़िस्मनि जे शख़्सनि जी अलाह ताला दुआ जल्दी क़बूल फरमाए करे त पंहिंजे औलाद खे बददुआ कना बचणो ऐं औलाद लाइ माइतर सुहिणे अल्फाज़ में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं ताइफ़ विया, ताइफ़ जा माण्हू जेको हुआ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे तकलीफ़ूं ॾिनो हो, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस्लाम जी तबलीग करण विया हुआ, पहिरों ॾींहुं ताइफ़ वञे माण्हूअ अलाह जे रसूल खे सतायो ऐं पोइ निंढा जेको बचा हुआ तंहिंखे बचियो, चए हिन माण्हूअ खे पथर हणो, पाण हणो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे हाजीअ ॾिठा होना अब्दुल्ला बिन अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हु जी मस्जिद है, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो काका ई हो, जंहिं साहबा खे अल्लाह जे रसूल चयईं मुंहिंजे काका जी जंहिं इज़त कजा। ऐं ॿियो बगीचो आहे ताइफ़ में, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे जॾहिं पत्थर हयो रत से लू लुहान थी करे उन बगीचे वटि वञी वेठा। जिब्रील अलैहिस्सलाम तव्हांखे ख़बर आहे ताइफ़ जेको आहे ॿिन्ही डूंगरनि जे विच में विचा रस्तो ॾे करे थो, हाजीअ खे हू मौलम जेको आहे ॾसे थो कि हाजियो डूंगर ॿ हीरा ई ताइफ़ शहर विच में आहे। जिब्रील अलैहिस्सलाम आयो, चई आहे नबी आहे मोहम्मद तूं चई त हिन ॿिन्ही डूंगरनि जे विच में हिन बस्तीअ खे, हिन मुल्क खे, हिन ॻोठ खे ऐं तबाह करे छॾिया, ॿी जबलनि जे विच में ईअं पिया जीअं अटो लोट चकीअ में पीसजी वञे। पर अलाह जे रसूल कई दुआ कई, अलाह रहम करे पाण हुनजा उम्मती आहियूं, पाण ॾींहुं राति बददुआऊं करियूं था मिणी ला करे औलाद ला माल ला। हू रहमतुल लिल आलमीन हो जिब्रील अलैहिस्सलाम खे चए, फरिश्ते खे चए आए जिब्रील आऊं इन लाइ बददुआ नथो कयां, कुरो चए अल्लाहुम्मा ऐते क़ौमी फइन्नहुम ला यालमून, ऐं अल्लाह इन क़ौम खे तूं हिदायत कर, ऐं अल्लाह ई सम्झे नथा, मूंखे सुञणे नथा, अल्लाह इन खे तूं हिदायत कजो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआ कई, अल्लाह जे रसूल जी दुआ जो असर थियो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 7 हिजरीअ में सन 1400 जेको हींअर हले थो इस्लामी साल, इन 7 हिजरीअ में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ताइफ़ में विया हुआ तबलीग करण, इस्लाम जो ऐलान करण। ऐं जॾहिं नबुवत जो 9 साल आयो, 3 ऐं 4 साल सारा ताइफ़ जा माण्हू मुसलमान थी विया, इस्लाम में अची विया। सारो ताइफ़ मुसलमान थी वियो, इस्लाम क़बूल करे वियो। जर्नल साबिय पैदा थिया, साहबा जा घर उते मौजूद आहिनि। अॼु उहा बस्ती जेकॾहिं ॾिसो उन में बाग ऐं बगीचा ॾिसो, उन शहर खे ॾिसो, नज़ारो करे उते पैगंबर इस्लाम जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी दुआ जो असर है। तो दुआ रंग लाए थी, दुआ कुर्बानी, दुआ जी क़बूल थी थी, दुआ जा असबाब खपे, दुआ जा पंहिंजो इलीचार खपे। 5 गाना नमाज ऐं क़ुरान शरीफ़ में आहे त नमाज क़ाइमु करियो, रिया ऐं ॾेखावे कना बचाओ। रिया ने ॾेखावे वारी बात जेको आहे इहो वॾो हिकिड़ो शिरक ने गुनाह आहे। अलाह जे रसूल चएं कि मुंहिंजी उम्मत में जा मूंखे वॾे में वॾो हिकिड़ो ख़ौफ़ आहे। असाबे जो कहिड़ो? चए शिरक जो, शिरक अकबर वॾो शिरक। चए अलाह जा रसूल कहिड़ो? चए माण्हू निमाज़ूं पढ़ंदा, निमाज़ में रिया कंदा कि फलाणो माण्हू हेॾियूं हेॾियूं निमाज़ूं पढ़े थो। इबादतूं उमरा हज जेको माण्हू कंदा मड़े रिया ने ॾेखाए वारा कंदा, मड़े उन माण्हूअ मथे रंग की न चढ़ंदो ऐं पैसा उन थींदा त माण्हू उन खे चवंदा त हा त अलाह जी भलाई हज करियो।
हाँ तो अल्लाह जी भलाई उमिरि मथे वञो। पोइ माड़ू आहे, माड़ूअ जे मोह जे करे पोइ माड़ू तयारियूं कंदा। अल्लाह जे ख़ौफ़ वारो अच की न हूंदो, अल्लाह जे ख़ौफ़ वारो उमिरो की न हूंदो, ऐं अल्लाह जे ख़ौफ़ वारी निमाज़ की न हूंदी, निमाज़ में रंग की न। अॼु निमाज़ियूं मड़े अहिड़ियूं चई, कहिड़ो अहिड़ो निमाज़ी न करे थो जेको कंहिंजी गिला न कंहिं, कहिड़ो अहिड़ो निमाज़ी न करे थो जेको पंहिंजे ज़बान मथे कंट्रोल रखे। तक़दीर जा मामला आहिनि, इंसान जे मुक़दर में लिखियो वे ई भोगणो पए। चे तक़दीर लिखाणी करे इंसान जी, पां चऊं चई हेॾा न वियो त कर ठीकु थियो, हीअ ॻाल्हि हीअं कयव त बराबरि थियो। आसमान ऐं ज़मीन खे अल्लाह पैदा कयईं तैनू मांद 50,000 वरे मथे इंसान जूं तक़दीरूं लिखी उन किताब खे भिंड वटि रखी छॾे। इंसान हिकिड़ी जी न ई लिखे, आदम अलैहिस्सलाम वटां कंदे क़यामत जे ॾींहं ताईं जेके इंसान पैदा थींदा आहिनि मिणी जूं तक़दीरूं लिखिजी वयूं। ऐं माउ जे पेट में इंसान जेको हुए थो, अल्लाह हिते मलाइक हलाए थो, ई मलाइक इन जो रोज़ी रिज़्क ई नेक ने बद ई मड़े लिखे था। त इंसान जी तक़दीर जो जेको मामलो आहे लिखियो वे थो। अॼु ई मौलवी वारो पिरकण जेको थियो आहे, सारी क़ौम इनखे निमाज़ी तोड़े बेनिमाज़ी मौज़ू बनाए बीड़ो आहे। जिते वञो चे मानीअ ते वेंदा, मौलाना भेरा सतार भेरा मानीअ ते वेंदा, भले वीडिया ज़ाहिर थिए ई पा मुस्लमान आहियूं। अड़े हिकिड़े मौलाना ते ना ई थियो, पा मिणी से थियो आहे। अड़े मौली साहब अब्दुल रहीम जरब केस थियो, मौल साहब तेरे जेल में वियो, मौलवी जा मुखालिफ हुआ, करम शाह बाबो संकरे वारो बड़ा वारो। इनके माजिस्टर पूछे चे मौलवी सचो है? चे हाँ। पीर के जोड़ो लगो, पीर मुखालिफ हो, पण अल्लाह जो बानू जेल में न वञे इनके बचाया, बचाइण ला करे माजिस्टर के चए मौलवी सचो है। आमीन जो रहियो काबतुल्ला असांजो मरकज़ है, इमाम हरम आमीन चए थो, पिंड चए थो वल ज़वालिन पूरी करे, पिंड चए थो मड़े माड़ू चए था मौलवी सचो है। आमीन जेको चए थो ई सही करे तो मौलवीअ खे बचाए। दुआ घुरई खपे, रोअण जा ॾींहं ई तक़दीर में लिखियो चे पोइ हीअं न कहें पोइ हूअं न कहें। यूसुफ अल्लाह जो पैगंबर वधारे या मौलवी वधारे? अल्लाह जो नबी वो भाई यूसुफ से हसद कयो। याकूब अलैहिस्सलाम जा 12 पुत्र हुआ ऐं अलंग मां जा बवा इब्न यामीन ऐं यूसुफ। तेर पिंड में सलाह मशवरो क्यों चे पंहिंजो पे हिन खे वधारे मां घुरे थो ने हिन जी वधारे करे थो। हाणे जा हिनखे सीम में छॾे अचो जंगल में त हिनखे बगाड़ खाई वञे जानवर या कंहिं अवावर खूह में फिगाए अचो त पंहिंजी पे जी मुआड़ पांडा थिए। क़ुरान चए थो, क़ुरान में बयान न हो पर यहूदी अल्लाह जे रसूल खे चओ त यूसुफ केरु आहे? यूसुफ जो कुरवा वाले अल्लाह 12 रुकुए जी कुरान में सूर नाज़िल के जिब्रील के चई मुझा जिब्रील वञ मुझे पैगंबर के यहूदी सताईंदा, मुझे पैगंबर के वञी ख़बर ॾे त यूसुफ केरु हो ने कुरो। 12 रुकुए जी सूर नाज़िल थई यूसुफ, जंहिं सूर जो नालो अल्लाह सूर यूसुफ रखी छॾियो। चेर खूह में फिगाइण विया, सलाह मशवरो करे चयो आहे असांजा पिया असांखे रजा ॾे असीं यूसुफ के कोठे वञूं। यूसुफ के कोठे ने जर विया, जंगल में विया, किनान जी खूह में रसे में ॿधी कंध में हेठि जर सेतरियां तेरा यहूदा जेको भाउ हो उन जोड़े हिन मौसूम खे मारियो हुन। इब्न यामीन सॻो जेको भाउ ऐं पंहिंजे खमीस से लुढ़क हो गया।
हाणे ही 11 ॼणा 9 ॼणा ऐं हिकिड़ो मुंहिंजो मज़लूम भाउ इनखे खूह में फिगाई। जर खूह में फिगायो रसो वढियो खूह में किरियो है पिंड में ॿाहिरि वञी सलाम कयूं जे हाणे पंहिंजे पीउ वटि हलंदासीं। पाण तेरे पंहिंजे पीउ खे कुरो जे पंहिंजे पीउ वटि जर हलो तेरे चौजा ईअं त असीं रांदि मथे विया हुआसीं यूसुफ खे उते त्रपणे वटि विहारियो उतां बगाड़ खाई। याकूब अलैहिस्सलाम वटि जॾहिं विया तेरे याकूब अलैहिस्सलाम खे चयो ऐं पिया असांजा असीं रांदि मथे वियासीं ऐं यूसुफ खे उते विहारियो ऐं बगाड़ खाई। अल्लाह जो बानो क़ुरान शरीफ़ में आहे त पुठीरो थी ने रुनू चे हाज़ा सब्रुन जमील वल्लाहुल मुस्तानु अला मा तसिफू। हाणे मुला सब्र करण भलो हाणे मुला सब्र भलो आहे। वक़्तु यादि नथो ॾे किसो तमामु घणो आहे। पोइ मिस्र में वञी विकाणो गुलामे जो नाणो हो मिस्र में बाज़ार लॻंदी हुई सुहिणो हसीनो मुफ़सरीन किराम लिखनि था त यूसुफ अलैहिस्सलाम खे अल्लाह अहिड़ी सूंह ॾिनी हुई जेको सिज ने चंद्र शर्माईंदा हुआ। अहिड़ी यूसुफ जी सूंह हुई। बादशाह अज़ीज़ गीड़ो बादशाह जे घरवारी जे नाले तोहमत लॻी ऐं बादशाह खे चए बादशाह मूंखे हाणे इन ॻाल्हि में जेल पसंदि आहे हाणे मूंखे जेल में रवानो करे ॾे। यूसुफ अलैहिस्सलाम खे बादशाह जेल में रवानो कयईं। 7 वरे जेल में हो 7 वरे नो पुठिया बादशाह ख़्वाब ॾिठे जेलीअ जे आज़ाद थिया ते पेर वञी ने चए बादशाह वटि वञो था मूंखे यादि कजा। हू बादशाह वटि जॾहिं विया तेर हू भुली विया। पोइ यादि पियो तेर चई बादशाह इन ख़्वाब जेको तो ॾिठी आहे इन जो ताबीर जेको करे थो उहो माण्हू हिकिड़ो जेल में होशियारु बंदि पियो आहे। बादशाह वटि जो एलची ने कासद हलाए त वञा यूसुफ खे जेल मां खणी अचो। जर जेल मथे दरवाज़े मथे विया कासद चे यूसुफ सचा अॼु बादशाह हलाए असांखे जेल मां निकर चऊं बेगुनाह आहियां मुंहिंजो गुनाह कहिड़ो जेको आउं जेल में जा निकिरां। मुंहिंजो नबी मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चए इन जॻह मथे यूसुफ जेकॾहिं आऊं आहे त दरवाजा तोड़े जेल जा हली वञा। आऊं जे वाह त मूंखे बादशाह जो एलची सॾु करणु अचे त दरवाज़ो तोड़े हलियो वञा। यूसुफ चऊं बेगुनाह जेल में पियो या मूं कहिड़ो गुनाह कयो जेको औरत जी तोहमत बि बादशाह जे घर वारी बादशाह खे भुली वियो। 7 वरे हू विया 7 वरे ॿिया विया 14 वरे यूसुफ अलैहिस्सलाम जेल में 14 वरे अल्लाह जो बानू जेल में कटे ने आयो ऐं बादशाह खे चए ऐ बादशाह मूं कहिड़ो गुनाह कयो आहे। पोइ बचड़े हिकिड़े शायदि ॾिनई चए पहिरां जो अॻियां फाटल वे त हीउ कूड़ो आहे पुठियां वे त ज़ुलेखा जेको आहे से कूड़ी आहे ने अॻियां त हीउ कूड़ो आहे पर अल्लाह हुनजी इज़त रखई। अल्लाह हुन सब्र कयईं चए बादशाह गुनाह न आहे कयो मूंखे जेल पसंदि हिन ॻाल्हि कन हलाए ॾे। पोइ 14 वरे नो पुठियां बादशाह मिस्र जे खज़ाने जूं कुंजियूं ॾेई ॾिनई त परखूं ऐं आज़माइशूं इम्तिहान अचण वारा आहीं इहे उतरंदा दुआनि जी वजह सां उतरंदा। रुअण जा ॾींहं उन माण्हूअ लाइ दुआ करो तक़दीर जा मामला ई अची वियो पाण भला रोज़ केतिरा गुनाह जा कम करियूं था पाण हिन ॻाल्हि खे मौज़ू बनाए गिड़ो आहे। दुआ करो हर को माण्हू अल्लाह अहिड़े फितने कना अहिड़ी इम्तिहान आज़माइश कना अल्लाह ताला पाण खे बचाए। तक़दीर में जेको इंसान जंहिंमें लिखियल हुए थो ई इंसान खे भोगणो पए थो। हदीस शरीफ़ में आहे अल्लाह जे रसूल चयो तव्हांखे कंडो जेको लॻे थो ई पाण जे तक़दीर में लिखियल आहे। तो पाण तक़दीर नो भाइयूं ऐं अल्लाह आज़ादु कंदो। अल्लाह वटि दुआ आहे अल्लाह इन अहिड़ी बदनामी कना अहिड़ी बेहुरमती कना अल्लाह ताला पाण खे बचाए ऐं अल्लाह इज़त अमन से हिन ज़मीन मथे पाण खे जीआरे। रब्बे करीब सच्चा पक्का पाण खे निमाज़ी बनाए। निमाज़ जी अल्लाह पाण खे तौफ़ीक़ अता फरमाए ऐं इंसानो न्यारियो मौत जेको आहे ई किन दाणे अचे
किन हाल में अचे तंहिंजी का ख़बर न आई त मौत लाइ तयारी करियो, बदन जी पकाई रखो। मर्द ने औरतूं चुगल खोरी ऐं मुनाफ़िक़ी खां बचो, हक़ ॻाल्हि चओ। जेकॾहिं वणे उनखे उन में ग़लती हुई त उनखे मौत चओ, मुनाफ़िक़ी ने गिला गीबत चुगल खोरी न करियो। मर्द ने औरतूं जेको आई औरत खे चए त हिन जा पैसर किरी वेंदा, माण्हूअ खे चए त चए हाड वारो हिन सां ॻाल्हि न कजा। भला इहा पंहिंजी हालत आहे। मौत खे यादि करे पंहिंजे गुनाहनि जूं माफ़ियूं घुरो ऐं पंहिंजे ॻोठनि जे अंदरि जेकी नौजवान छोकिरा आहिनि बुराईअ मथे उतरी विया आहिनि ऐं माण्हुनि जा घर फिटा पिया आहिनि, इन माण्हुनि जा घर ठाहियो, इन माण्हूअ खे सुले करायो। जेको माण्हू यानी थोरी ॻाल्हि मथे पंहिंजी नियाणीअ खे घणे विहारिया वेठा आहीं, इन माण्हूअ खे हक़ जो कलमू चओ त नियाणी जा भला ऐं घर फिटाया कोला था। अञे घरे जे कॾहिं मानी हुई त भला निकाह कोला कया अथई। ॾुख सुख जो तक़दीर में अड़े उन नियाणी न ञाणो, इमाम काइनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी नियाणीअ वक़्तु इजाज़त न थो ॾे। बीबी रुकिया रज़ी अल्लाह अन्हा जंहिंजे मां सावरे रवानी करे छॾे में ॿारहं वर मां उन मौकी नदीअ जो ॾिठे में होॾां जंग बदर लॻी थी। काइनात जो इमाम जंग रवानो थियो ऐं रुकिया मदीने में बीमार है। भला उहा धीअ लाडली न हुई? मां पुछाऊं करे अल्लाह वटि वेंदी रही। अबस खे मुस्लमान हिजरत करे विया हुआ, अमीर उस्मान बि होॾां वेंदी रही हुई। रोज़ खतीजा वात ते वेठी हुई, चए मुंहिंजी धीअ रुकिया खे ॾिठी हुई। अबस जी बादशाही हलंदी हुई। भला उतां ख़बर अचे करी फोन हो, भला कागर अचींदा हुआ, स्टीमर अचींदा हुआ, तंहिंमें समाचार अचींदा हुआ। मां रोज वेठी हुई दरिया जे किनारे ते, अड़े मूं रुकिया अबस खे रवानी कई है, मुंहिंजे रुकिया खे कंहिं ॾिठी हुई, कोई समाचार न आयो। वफ़ात करे वई, 12 वरे वाट ॼाणे न वई थी। मदीने में पण न ॾिठे। मां खदीजा मके में मरी वई, मदीने पैगंबर पोइ हिजरत करे वियो। मके में हिजरत करे ने वेंदी रही मके में जा, ऐं मां खदीजा मके में वफ़ात करे वई। पोइ मुस्लमान हिजरत करे मदीने में, मदीने में बि रुकिया वई, वरी आ वई। मां मोह न ॾिठे। अलाह जो नबी ईंदड़ वींदड़ खे पुछंदो हो त रुकिया खे कंहिं ॾिठी हुई? खदीजा पुछाऊं करे अलाह वटि वेंदी रही। ऐं हुनजो पे या मदीने में मुंहिंजी रुकिया ॾिठी हुई। हिकिड़ी औरत आ वई, हा मूं ॾिठी हुई। चए किन हाल में हुई? जमीर उस्मान गनी रज़ी अल्लाह अन्हु ॿ हिकिड़े खचर मथे चढ़ी ने विया पे। चए केॾां विया ते? चए मूं उन ॾींहुं ॾिठी हुई जंहिं ॾींहुं हबश मुस्लमान जो काफ़िलो रवानो थियो। मुस्लमान स्टीमर में विया हुआ, उन औरत किथे रस्ते में ॾिठे में। तॾहिं अल्लाह जे रसूल दुआ कई, सबोन अल्लाह उस्मान अल्लाह उलमन हा करो। अल्लाह तूं इन ॿिन्ही जी मदद कजो, अल्लाह इन जो रफ़ीक थी जाओ। अल्लाह ई मुंहिंजी उम्मत में पहिरीं माण्हू हुई हिजरत करण वारा जीअं इब्राहिम अलैहिस्सलाम ने लूत अलैहिस्सलाम हुआ। त सच जो हक़ जो कलमो चओ ऐं मौत गिनटाणे अचे। अॼु पाण जेको जनाज़ो पढ़ी आयासीं, अमुक माण्हू हूंदा अमुक न हुआ, कुलो जे माण्हू खे ॾेई आयासीं। मूं पण जनाज़ो पढ़ायो हो। अल्लाह इन जे क़बर मथे किरोड़ो रहमतूं नाज़िल करे। इन जी पास और तयार हुई, उमिरि जी घरवारी जी तयार हुई, 5000 रुपया ॾेई आयो हो। अॼु सांझीअ जो या सवार इन जी पास अचे वारी हुई। ऐं राति सुले जो पैगाम खणी रतड़ी जे ॻोठ में वियो हो त मुंहिंजे ॻोठ में अॼु सुले कराइणो हिकिड़े भाई जो, मानी आई मूं वटि खाजा ऐं उते अची जा। उहा मानी उते पई हुई ऐं आसमान जे रब हुनखे कोर्ट में घुराए गिड़े। त मौत खे यादि करियो, मौत खे लम्हो न सम्झो। आउं त बराबरि थियो या जो तो जवान थियो या 7:30 वॻे घरे हुनजो जनाज़ो न करियो। ई भला इबरत न ई पाला करे त हिन मौत घणा अॻियां तयारी करे गिनो। जीअं वीचारे मला जे गुल छॾे विया गुलज़ारियूं, कई भागे भगी गुल छॾे विया गुलज़ारियूं, ज़ोर वार न हंध ज़ारियूं। गुलवा कई मेवा तूं हुयूं, मौला तूं हुयूं, यानी उपिड़ियूं गुलज़ारियूं छॾे ने कुमार जी विया। बंगला ने भागो वैरान, गुल छॾे विया गुलज़ारियूं, ज़ोर वार न हंध ज़ारियूं। बर पिटी थिया बाज़ारियूं, माड़ियनि मां ॾोॾा मनवारियूं। सिर न तो लभे जंहिंजो साग, दुनिया दर गुज़र जो माग। साथ संबूड़ो जान मजाक, जिनियूं जिते माड़ियूं हुयूं उते खनेर थी वारियूं पई उॾे। उहो गुल जेको आहे फुल आहे, जिते स्कॉर्पियो बीहणियूं हुयूं वरंडे वटि, उहो वरंडा अॼु मैदान थी विया। अॼु उते धूड़ी पई उॾे। गुल छॾे विया गुलज़ारियूं, ज़ोर वार न हंध ज़ारियूं। जिते ज़ोर कयो ते, जिते ज़ुल्म हुआ उते ज़ारियूं थिए पियूं।
अज औरतूं बिठी वई बच्चा यतीम तो औरतूं बेवा बिठी गुल छॾे विया गुलज़ारियूं सौर वार नंदज़ारियूं बर फिटी थिया बाज़ारियूं माड़ियुनि माॻो डामन वारियूं सिर न लभे तंहिंजो स्वाद दुनिया दर गुज़र जो माग साथ संभूड़ो जान बजाग ज़ोर छॾे कर ज़ारी ज़ारी मौत मथे ते मारी मारी तू ज़ोर छॾे ने ज़ारी कर नमाज़ पढ़ तौबा कर मौत तो मथे हमला पियो करे मौत मथे ते मारी मारी कबर अंधारी कारी कारी निज मशोलो ते माग दुनिया दर गुज़र जो माग साथ संभूड़ो जान बजाग मुझे अल्लाह वटि दुआ है अल्लाह अड़े उचते हादसे अड़े मौतें कन अल्लाह ताला पाके बचाए सच्चा पक्का नमाज़ी बनाए तौबा करण जी रब्बे करीम पाके तौफीक अता फरमाए अल्लाह अज को वीचारो इंसान पंहिंजो जमाती खुशतबो माण्हू वियो आहे अल्लाह इन जे क़बर खे कुशादी करे अल्लाह इन जे मुनकर नकीर जे सुवाल जवाब ते अल्लाह ताला मदद फरमाए अल्लाह बीमार खे शफ़ा ॾे आमीन सुमा आमीन वाखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।